गुरु स्वामी प्रभु जय सदगुरु स्वामी सहजान दयाल सहजान दया बहुनामी प्रभु जय सदगुरु स्वामी नुधारी प्रभु द्विजपुर तनुधारी पामरपतितरुधार पामन अगणित नरनारी नारी प्रभुजय सदगुरु स्वामी नित्य कर्ता વિનાશી પ્રભુ કર્તા વિનાશી અડસટ તીરથ ચરણે અડસટ તીરથ ચરણે કોટી ગયાતાશી જગજય સદ ગુરુ સ્વામી કુલ શોતમક

बहु प्रभु करुणा बहु, बहु मूक्तानन्द कहे मूर्ति मूक्तानन्द कहे मूर्ति सुगम करी प्रभु जय राम कृष्ण गोविन्द जय जय गोविन्द राम कृष्ण गोविन्द जय जय गोविन्द हरे राम गोविन्द जय जय गोविन्द हरे राम गोविन्द जै जै गो Sing the Jai yes sir Sou eu, ीण जीमूत समानवर्ण कन्नोल्लसत्कुन्दलशोभिकर्ण महाकिरीकाग्रमयूरपर्ण श्रीराधिकाकृष्णमहम् नमामि जिदाय पाणि द्वितयेण वेणु जिदादरे शेखरयादरेणु गतो करेणु शिराधिकाकृष्णमहम् नमामि विशुद्ध हेमो ज्वलपितवस्त्रम् हतारियूथम् च विनापि शस्त्रम् जती कृतानेकसुरद्विडस्त्रम् शिराधिकाकृष्णमहम् नमामि अधर्मति शादितसाधुपालम् धर्म वैरासुरसङ्गकाल द्विपाधिमालम् व्रजराजपाल श्रीराधिकाकृष्णमहम् नमामि भूपी प्रियारम् पितरासखेल कजेश्वरीरञ्जनकृ प्रहेल सुन्दोलसत्पुम् कुमचिह्नचेल धिकाकृष्णमहम् नमामि वृन्दावने तया वसन्तम् विजाश्रितालापदौद्धरन्तौ गुगो प्रभोऽपि रविनन्दयन्तम् श्रीराधिकाकृष्णमहम् नमामि विश्वद्विषन्मन्मथदर्पहारम् संसारि जीवाश्रयणीयसार सदैव सत्पुरुषसौख्यकारराधिका कृष्णमहम् नमामि आनन्दितात्मा व्रजवासितोकम् गताधिसन्दर्शित दिव्यलोकम् श्रित जीवशोकम् शिलाधिका निर्विकल्प उतमति निश्चय तव घनश्याम महात्मज्ञानयुत भक्ति तव एकान्तिक सुखदा मोहि मे तव भक्तपनो कामे कोई प्रकार दोष न रहे कोई जात को सुनियो धर्म कुमार तुम्हार तब हरि भक्त को द्रोह कबू नहीं हो एकांतिक तव दास को विजय समागम मो नाथ निरंतर दर्श तब तव, तव दासन को दास तेही मांग कर विनय हरि सदा राखिए पास हे कृपालु हे भक्त पते हट वत्सल सुनो बा दया सिंधु स्तवन करे मांगू वस्तु सा सहजानंद महाराज के सब सत्संगी सुजान ताकू होय धड़वतनो शिक्षा पति प्रमाण सोपत्ति में अति बड़े नियम एकादश जो ताकी व्यक्ति कहत हु सुनिए सब चित्र चितप्रो इंसान करनी जंत की पर संग को त्या मांस न खावत मध्य को पिवत नहीं बढ़ भाग विधवा कुशत नहीं करतन आत्म घात चोरी न करनी आहु की कलंक न कोई कुलगा निंदत नहीं कोई देव को बिन नहीं खा विमुख जीव के बदन से कथा सुनी नहीं जा यही धर्म के नियम में भर सब हरिदास भजो श्री सहजानंद पद छोड़ी और सब आज रही एकादश नियम में करी श्री हरि पद प्री प्रेमानंद कह धाम में जाओ निषद जग जी स्वामी महाराजनि जय हरि कृष्ण महाराजनि जय धर्म धर्मभक्ति वासुदे जय घनश्याम महाराज नी जय लक्ष्मी नारायण देवनि जय नर नरनारायण देवनि जय राधा राधामण देवनि जय गोपीनाथ जी महाराजनि जय मदन मोहन जी महाराज नी जय स्वामी नारायण भगवान् जय सिद्धेश्वर महादेवनि जय विघ्न विनायक देवनी जय भंजन देवनी जय विश्वे शो सकल विश्व तना विधाता आता तमे सकल मंगल शांति दाता माटे तमारु करुणा निधि सत्य नाम अष्टांगनाथ तमने करु हूँ प्रणाम अज्ञानपाश करुणा नाखो नित्ये प्रभु तव पदे मम वृत्तिराखो पालन करो प्रभु सर्वयाम अष्टाङ्गनाथ तमने करुः प्रणाम जे उत्पत्ति तथा स्थिति लय करे वेदोस्तुति उच्चरे जेना रोम सुच्छिद्रमायणु ब्रह्माण्ड कोटि फरे माया का रवि शशिसुरगण आज्ञानलोपेक्षण एवायक्षरधाम्ना अधिपति श्रीस्वामिना रायण अक्षरधामी अवनिमा जे देहधारिया सुखयपार जनने दिरे धरि दया ीधा चारु चरित्र गानेण करुणा करी बन्धु मङ्गलमूर्ति उर्धरी सर्वोपरि श्रीहरी जन्म्या कौशल देश वेश वेषबुनो लीर्थ मार्या रामानन्द्या स्वधर्म चलभ्यो यज्ञादिमोटा क्या मोटा धाम रचा गादी करी अंतर ध्यान लीला हरितणि संक्षेप मा उचरी त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वामेव त्वमेव सर्वं मम देवदेव येन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि अज्ञात् सकलम् परस्मै नारायणायेति समर्पयामि ारायणायति समर्पयामि निजानां सकलार्ति हन्त रवनं विधाता दाता सुखाना मन मनसे श्रितानां तनो तु कृष्णोऽखिलमङ्गलं नः